आवाज़ न थी आहे, इन करे असां कोशिशि पिया कयूं। सिंध जी औरत खे अञा ताईं कारोकारी करे क़तल कयो पियो वञे। असां मज़लूम औरतुनि सां गॾु आहियूं। असां पंहिंजा बुनियादी हक़ घुरूं पिया जेके असांखे इस्लाम पिणु ॾिना आहिनि। मां नौजवान सिंधी छोकिरियुनि खे चवंदमि त हू बि अॻिते वधनि। मां पाण बाइक राइड कंदी आहियां, मां पाण बाइक हलाईंदी आहियां। मां उन्हनि छोकिरियुनि खे चवंदमि त तव्हां बि अचो, तव्हां बि बाइक हलायो। इहा हिकु इंडिपेंडेंट थियण जी निशानी आहे। इन में का ख़राबु ॻाल्हि न आहे। जीअं तव्हां पाण यूनिवर्सिटी ऑफिस या कॉलेज वञो था पंहिंजे बाइक ते, त इहा सुठी ॻाल्हि आहे। मां पंहिंजी ज़िंदगी त ख़ुशीअ सां गुज़ारां पई, पर मूंखे अफ़सोस थींदो आहे तॾहिं जॾहिं इहा ख़बर ईंदी आहे का त फलाणे ॻोठ में औरत खे कारोकारीअ जे इल्ज़ाम में क़तल कयो वियो आहे। उत्तर सिंध में अञा ताईं कारोकारीअ जो क़ब्रिस्तान आहे। इहा केतिरी अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त असां हिनमहिल ताईं जहालत में आहियूं। इन जे अलावा मां पंहिंजी उमिरि जे छोकिरियुनि खे गुज़ारिश कंदमि त तव्हां आला तालीम हासिलु कयो, पंहिंजो मुस्तक़बिल रोशन कयो।